लखन लाल कहे लगे, प्राण जाए फेर बचन न जाए। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। मैं बचन दे के आए हों कि फूल ल मैं लानहूं कहिके महाराज। त ओ फूल के नाव नी जानस, न गांव नी जानस, त कइसे जाबे रे? कथे, आप तो अंतर्यामी हो प्रभु, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला हो, अउ संत के दर्शन होगे तब, हे नी, वो सब काम सफल हो जाथे। संत दरस जिमि पातक टरई, मोर पाप ह कट गे अउ भविष्य उजागर हो जाही। ये संत के कृपा हे। अइसे कही तभी रात के कहाँ जाबे, चल धुनी लगा किहिस। बड़े बड़े अंगेठा लान के धुनी लगे हे, बइठ गे। गंभीरा नाम के साधु, वो तो शंकर जी, हर रोज के चिलम ल निकालिस ददा। ए ले, एला साफ कर कथे, ए काय? ए गंगाराम हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही गंगाराम हे, महूं नी जानत रेहेंव। एक जगह हमन ओ दारी मोटर में जान गा, बस में, अउ रायपुर डहर जात रहन कीर्तन में, बस में, हे नी, अउ मोटर स्टैंड में बइठे हन, त रिक्शा वाला मन, रिक्शा चलाथे ते मन, ओमन गंजेड़ी, त ओकर बइठे हे, अउ चिलम ला साफ करत रहय, एक झन माखुर बनात, ओतकी जुवार पुलिस वाला आ गे। अउ पुलिस वाला आइस त सट ले ओला जेब में धर दिस चिलम ला, अउ माखुर बनात रहय तेला हाथ में अइसे, अउ बइठ गे। त एक झन आइस ते ह कथे, "गंगाराम कहाँ है?" अइसे कहाथे, "नहीं, मोर जेब में हे ना," किहिस। अब हमन हन, पुलिस वाला गिस तहन फेर निकालिन, त मैं केहेंव, "काला गंगाराम कथो जी रिक्शा वाला मन?" अब दुए झन तो हो, कथे गंगाराम, ई चिलम के गंगाराम हे महाराज, अउ चिलम कतेन त पकड़ा जतेन, तेकर सेती गंगाराम कथन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर रोज के चिलम ला निकालिस, शिव जी कथे साफ कर, ए काय कथे, एकर नाव गंगाराम, हे नी? हाँ। अब भरिस गा, हाँ, चल बनाए माँ, मैं मोर बबा पुरखा नी बना ददा। तब तो चिलम बनाइस, किलो किलो गांजा ल भरे हे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। शंकर जी के चिलम आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम ए दतकी बड़े भाई टिचर्री असन। अउ नान नान मंतर पढ़थे, गांजा नी होय गुंजी ए, शंकर भगवान के पूंजी ए कथे। अउ जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर। जे देखे सपट के, ओ हमर मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, हंस खसई खाथे, अबक तबक मर जही कारे। कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी के प्रसाद ए त नी पीबो, त शंकर जी के डेमो करान ले पी दी, चल न तोल मुसवा दवई ल घोर के पिया दे। मरइया ह बांचबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अजर अमर हे, कहीं ल पी दी बांच जाही। अउ शिव जी के संदेश हे, ये दुनिया ल ध्वस्त करत हे ना, दुनिया ल बेकार करत हे ते चीज ल मोला दे दव। अब मोर कर ले अच्छा चीज ल लेखव, अवगुण हे तेला मोला दो, अउ सद्गुण ल मोर कर ले ले जाव। शिव जी के संदेश, जतका अवगुण हे, नशा पदार्थ हे, सब ल शिव जी ल दे दे। तुमन नी सकव संभाले ला, ओला मोला दव। कइसे? अब मोर कर ले सद्गुण ल ले जाव, त उसन बुध नइ हे। हाँ, बेल पान ल शंकर जी चढ़ाही, गांजा ल अपन पीथे। कइसे? अब पार्वती ह अर्पण करे ते बेल पान ल अपन खाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बड़े बड़े बीमारी के निवारण हो जाथे। अब वो प्रदीप मिश्रा बतात हे नी, कइसे? कई झन बेल पान खा के मोटा जात। अउ जब ले हम पशुपतिनाथ के पूजा करत हन बहिनी, रोज एक एक ठन बेल पान खात हन कही। कई ठन चीज के निवारण हे, चढ़े हुए प्रसाद, अउ शिव जी के प्रसाद अइसे एक ठन अउ बता देत हंव, हे नी? शिव जी में जे चघ गे प्रसादी, ओकर बर अलग निकाल के चढ़ाय कर। संघरा प्रसाद ल उहां टेका दे अउ लान के बांटे के नी होय, ओकर जूठा काठा ल हमन नी सकन खाय ल। जहर महुरा पियइया तेकर खाबे, मरे बर हे का? दूसरा देवता अउ शिव जी में अंतर हे भाई। शिव जी में अलग से निकालो, चढ़ा दे, वो चढ़ गे ते ओकरे बर, हे नी? अउ अलग से प्रसाद हे, तेला हमन वितरण ओकर नाम से कर सकथन। दूसरा देवता में ओकरे सुद्धा भोग लगा देथन। हाँ, पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। हाँ, तहन ते खा। शंकर जी मुसने नी चले, ओकर बर अलग दे मोला। हलाहल जहर पियइया हे। कइसे? हाँ, ओकर जूठा काठा ल हमर में पावर नइ हे ददा संभाले के, तो अलग से भोग लगाय के शिव जी के। कइसे? मुड़ी ला डोलात उही मन तो जादा जाथे पूजा करे बर। अब मैं पांच सम्मार होगे बहिनी पशुपतिनाथ के पूजा करत, हे नी? अउ पशु सुधरिस? कइसे? पशुपतिनाथ के पूजा कार करत हे, पशु असन हे ते सुधर जा। कइसे? मइनसे बरोबर हइच नइ हो, रात दिन पशु जइसे व्यवहार करत हे, त पशु असन हे ते सुधर जाय। ओकरे बर पशुपतिनाथ के पूजा करत हे, हे नी? पांच सम्मार हो गया, त तोर सम्मार भले पुर गे, वो पशु थोरे पुरे हे। त सुधारो कम से कम धर्म। मैं काली बतात रहे हंव, पत्नी पूजा करत हे तब आधा अंग ह तो नारी के, आधा अंग ह पुरुष के। अगर पति पूजा करत हे त आधा अंग ह नारी के, आधा अंग ह पुरुष के। कइसे? त दोनों के सहभागिता होही तब पूजा पाठ ह सफल होथे। कुंवारी कुंवारा ह त बात अलग हे, डिड़वी डिड़वा ह त एके झन पूजा कर। अउ पति पत्नी आ गे त एके झन कतको जल चढ़ा, आधा चढ़थे, आधा नी चढ़े। काबर घर वाला ह त भट्ठी के वो डहर चढ़ाथे। त शंकर जी पानी चढ़ाबे ते सफल होही वो। कइसे? त पति अउ पत्नी दोनों जाके पूजा कराव भाई। कथा भागवत होथे त गांठ जोरथे नी। राम सरकार के पूजा सफल नी होइस, सीता जी ल बनवास हो गे। तब विश्वामित्र महाराज, वशिष्ठ महाराज, हे नी, जतका महात्मा रहिन ते मन कथे, बिना सीता जी के आय बिना नी बने रे भाई, हे नी? त वो तो बनवास हो गे हे महाराज। अब बनवास दे डारे हन ते कइसे हे? त एक काम करव, सोन के मूर्ति बनवाव, पचरतन, प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ ओमे हम जीव डारबो आत्मा, हे नी? तब ओमे गांठ जोर के हवन कर सकत, हाँ, उसने बन सकथे महाराज। त राम सरकार ह मूर्ति बनवाइस। कइसे? अब मूर्ति बनवा के ओकर संग गांठ जोरिस, तब अश्वमेध जग ह सफल होइस। बात समझ आत हे? त एके झन ते ह पशुपतिनाथ के पूजा करबे, त सफल होही का कथे? अब मुड़ी ल डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। भले एके सम्मार जा, लेकिन पति अउ पत्नी जाव, हे नी? हाँ, आखिरी दिन तो कम से कम पति लेके जा। चल ना वो, आज पांच सम्मार ह पुरइया हे। निवेदन कर, माता मन में अब्बड़ पावर हे, गोठियाए बतराए के। हाँ, वो कतको पन, हाँ, गड़बड़ रही नी ते आदमी लाइन में आई जाही। लुगरा लेवाए बर कइसे तमाशा करथे? त मंदिर जाए बर तमाशा करे नी सकव। कइसे? अच्छा, खात रही ततकी जुवार कथे माता मन, एक के कांवरा खाही कहाँ? काली जाबो, साड़ी वाड़ी ले देबे। त गा, हे नी, वो खाए मुंह भरे हे, अउ मुंह भरे त हव कहत बने, नहीं कहत बने। हव कहिते त कांवरा निकल जाए, नहीं कबे त रह जबे, त अइसे अइसे करथे बिचारा। अउ अइसे करत त हव कहत तहू हव हे, नहीं कहत तहू हव। त गा, पहिली एक ठन साड़ी म जीवन ल बिता दे, डोकरी माता मन। आधा ल कांचे, आधा ल पहिरे। कइसे? अउ चिरा जाए त कहाय, "कपड़ा चिरा गे हो, ले बजार के दिन लेबो।" 8 दिन अउ वो चिरहा ल पहिर डारे। अउ अभी डोकरी मन चिरहा ल पहिरथे, वो तो डोकरी मन कर एक एक संदूक पेटी भरे लुगरा। अउ डोकरी मन कर एक एक संदूक हे त बहू बेटी करा वो सोफा नी धरत हे लुगरा के मारे। त एक ठन गाना बने, त गा, मोर बर ले देते राजा, लुगरा, बजाव ना वो, नहीं हे का लुगरा कपड़ा? जे नी बजाही समझ जाव, ओकर घर वाला फेर देखत हे ओमा। हव, अच्छा करत हस, देखत हस ते, एला गात हो त वो देखत रहत रे, हमर घर के बजाथे नहीं कही। अब तोल परीक्षा ले के अधिकार हे भैया, ते ओकर खर्चा उठात हस। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुझा बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी सोन के मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी सोन के नथुली। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी सोन के नथुली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे। हाँ, तो इच्छा ल पूर्ण करत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज कहे लगे, बेटा, अभी रात के कहाँ जाबे? त प्रभु, वो नाव गाँव ल बता देते, कहाँ मिलही ते, आप तो अंतर्यामी हो। देख बेटा, बड़े बड़े बीर गिन ते मन वापस नहीं आए। हाँ, त कोन गाँव हे गा? साल के, हे नी? साल्व देश, साल केंवरा राजा, सिमवंतनी रानी, अउ ओकर आठ झन बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात झन मन सत बहिनी देवी, उही मन बनथे का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे नहीं, उही मनुष्य तन हे, ओकरे नाम फुलबासन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई जोजन ले सुगंध देथे, वो फूल फूलथे तिही मनुष्य तन ए बेटा। अउ सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर बनथे ना, ये मन सत बहिनी देवी। अउ वो फूल ल लाने बर कई बीर गिन, लेकिन देवी से विजय नहीं पाइन, प्राण ल त्याग दिन। त प्रभु आपके कृपा होही तब मिल जाही कथे। देख, अइसने जाबे राजसी पोशाक में ना, त नहीं मिल सके तोला। त का बनाओं? कथे तोला साधु बने लाग। त मैं कइसे साधु बनों? ले मैं बना देथंव किहिस। हाथ ल अइसे करिस गा, एक दो त्री, 50 दो मिरी कहे। अइसे, हे नी? हाँ, लखन लाल के राजसी पोशाक गायब हो गे, बाढ़ गे दाढ़ी, धोती, बंगाली, अउ बड़े जान झोला धरे रहय तेमे कथे, ये धनुष बाण ल धर ले, दुश्मन के नगरी हे, कतका जुवार दिन्नर दिन्नर शुरू होही का ठिकाना। छल बल कल सबो म निपुण रबे त दुनिया म चलबे। अइसे किहिस गा, कथे हव महाराज। अब ये ले माला, कइसे? ये माला ल पहिरे रह, कोई भी संकट होही, शिव जी के नाम जाप कर लेबे, तोर संकट के निवारण होही। अउ अपने शंकर जी, लेकिन देथे वो माला ल। बेटा, अब जाओं गा? कथे हाँ, मातृशक्ति से मातृशक्ति ही, हाँ, सफल हो सकथे, देवी से देवी ही सफल हो। कइसे? त कइसे करंव? कथे आँखी ल मूंद, तोर भुजा म देवी के निवास कर देथंव। तो शिव जी के नेत्र से छह कोरी जुगती मोहनी निकल गे, 64 जोगनी कथन ना, तो शंकर जी के नेत्र से निकलिस अउ लखन लाल के भुजा म निवास हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो अइसने बलवान हे, शेष के अवतार हे। अब देवी मन बइठ गे भुजा में, तब कहे लगे ले, 16 कोस के अमरइया हे, बीच में सरोवर हे। अउ ऊंचे शिव जी के मंदिर, उही मंदिर में तोला निवास करना हे। त मैं पूजा करे बर थोरे जात हों महाराज, अरे बतात हों सुन, उही मंदिर में निवास करबे। आधा रात के स्नान करे ला आथे वो सातों बहिनी, अउ स्नान करे ल आही ना, त निर्वस्त्र स्नान करथे वो गंगा में, उही उंकर मन के छल हे। अउ साधारण पुरुष उही में प्राण ल त्यागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कइसे करूं महाराज? जइसे आही वो स्नान करे ल ना, हाँ, निर्वस्त्र स्नान करही त उंकर कपड़ा लुका देबे। अउ त मैं छतरी जात गा नारी कपड़ा, अरे तोला नहीं कहत हों, देवी मन ल भेजत तेकर मतलब का हे? ये मन ल कबे, हाँ, अउ स्नान करत रही, हाँ, तब कबे कि तुम्हर छोटे बहिनी ल दान देव त कपड़ा मिलही कही। हाँ, अउ क्रोध मत करबे, अउ साधु रूप ल त्यागबे मत बेटा, तहन तोर काम बन जाही। कथे हव गुरुजी किहिस। आँखी ल जइसे लखन लाल मूंदिस हे, हाँ, उड़ गे गा आकाश में, वो तो देवी मन के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख उघार के देखथे त 16 कोस के अमरइया के बीच में बइठे हे, सरोवर में काजर बरोबर पानी, अउ उही, हाँ, तीर में शिव जी के मंदिर हे। कथे बा, इही नगरी साल केंवरा के नगरी ददा। शिव जी के दरबार में जाके आराधना करे लगे, हर हर महादेव। त वो तो तीन चीज में विजय हे, न ओला खाना के जरूरत हे, न नींद के जरूरत हे, नहीं भूख में विजय पाए हे, नींद में। त शिव जी के माला जाप करे लगे रात भर, 3 बजिस ना पहाट के, तब सातों बहिनी स्नान करे बर उही सरोवर में जाए लग गे। तब सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। तारी हारी नहाना रे सुअना, नहाना री नहाना। तारी हारी नहाना रे सुअना, तारी हारी नहाना। तारी हारी नहाना रे सुअना, नहाना री नहाना। तारी हारी नहाना रे सुअना, नहाना री नहाना। सुआ नाचे सात बहिनी, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनी, सुआ नाचे ना। जय हो। सुआ नाचे सात बहिनी, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनी, सुआ नाचे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए आँखी मूंदे हे लखन लाल, माला जाप करत हे। अब वो सातों बहिनी आइन अउ निर्वस्त्र गंगा में, हाँ, प्रवेश कर लिस गा। ही, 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 छू ना रे, ही, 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 छू ना। रेस्टिप खेलत पानी बुड़ौला। ए, नहात रहय अउ नहात रहय त, हाँ, पहाट होय लगे गा, 6 बजे लगे, तब कहे लगे, "कोनो आ जाही बहिनी, चलो न।" ए, जइसे निकले ल धरत रहय त तो लखन लाल, हाँ, वो देवी मन ल कथे, "माँ, हाँ, इकर मन के कपड़ा ल लुका देते त बनतिस मोरो काम। वो तो देवी बरोबर हे। कइसे? छल करत हे ना, वो गंगा घलोक देवीच हे का। अब ये सातों बहिनी मन निर्वस्त्र स्नान करत हे। देखव, कपड़ा ला सब्बो ला हवा बरोबर उड़ा के लेगे अउ मंदिर के पीछे में कोचक दिस गा। ओतकी जुवार लखन लाल बाल्टी धर के आइस। हाँ, अब ये मन एक झन निकलत रहा हे। हाँ, देखिस, अई कपड़ा नइ हे दई कहि, फेर कूद दिस। कपड़ा तो नहीं है, कहाँ जाए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दीदी, ये दीदी कथे, काय? अई कपड़ा नहीं है, कहाँ जाही दुखही, कोनो आय नहीं हे ते। ओतकी जुवार लखन लाल पहुंच गे। हर हर महादेव। अई, ये कहाँ साधु हे दई, कभू नहीं आय ते। लखन लाल कहे लगे, ए नोनी हो, चलो निकलो। 3 बजे रात के टभंग टभंग करत। अइसे किहिस गा? अई, ये कभू नहीं आय ते साधु कइसे आगे दई, हाँ? अब निकलो न वो, त अंग में वस्त्र नहीं हे, काला निकले, अउ गड्ढा म जाय ओमन। अउ निकल कहाय, त अउ गड्ढा म जाय। अरे निकलो न वो, अई बता देने साधु तो या, अब गलती कर डारेन, कइसे करबो? देख, तब कहे लगे, बबा, हमन एक जन से निकले नहीं सकन। का बा? अई नहीं? अइसे, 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 अब अइसे, अइसे, अइसे तो अइसे। हमर वस्त्र नहीं हे बबा, अइसे किहिस तब तो कहे लगे, अरे, ऊंच निवास अउ नीच करतूती। साल केवरा राजा के हाथ लागे। हे नी? सीमंतनी रानी अउ ओकर बेटी मन अइसने करम करथव। गंगा में स्नान अगर पुरुष मन निर्वस्त्र स्नान करत हे, तो गंगा जी के पास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। अगर लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे, तब वरुण देवता के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। कइसे? अउ तुमन जवान कन्या हो, कइसने गलत काम करे हो? अई, ये तो हमर ददा मन ला घलोक जानथे दई। अई नी, अइसे किहिस गा। तब कइसे करन बबा, गलती तो होगे, अई नी? हाँ। हमर कपड़ा ल कोन लेगिस तेला बता देतेव बबा के, त तुंहर नौकर लगे हमें, तुंहर कपड़ा के होश हवास नहीं हे। अब बता देते बबा, दया कर देते, हमर मर्यादा ल बचा देते। अइसे किहिस त एक शर्त हे, कइसे? तुंहर छोटे बहिनी मोला दान करहू, तब तुंहर वस्त्र मिल सकथे किहिस गा। तब तो एक झन कथे, टार दई, हमर अउ छोटे वोटे बहिनी नहीं हे, हमीच मन हरन अतकी झन कहात। त एक झन अउ रहय मंझली ते कथे, उसने झन करे, साधु मन आँखी ल मूंदथे तहन जान डारथे बहिनी कहात। वो सही कहाय बिचारी, साधु मन आँखी ल मूंदथे तहन जान, तोरे कहे जान डारही, सब ल जान डारही, सब काला नहीं जान। हमर दई ददा सबके नाम धरत ते नहीं जानत हस, अइसे किहिस गा। हाँ, अब कइसे करबे बचाय बर, हव कहि दे किहिस। अब झुलझुलहा म हमन ला सातों झन ला थोरे जानही, तरिया भीतरी खुसरे हन तेला। ले बबा, हमर छोटे बहिनी ल दान कर। हाँ, उसने नहीं, कइसे? जे गंगा तुंहर मर्यादा बचाय हे, वो गंगा कसम खा। अई, ये साधु अब्बड़ चालू हे दई कहात। अई नी, कसम खवात हे, अंजलि म पानी धरिन अउ गंगा के आराधना करत हे। हे गंगा मैया मोला लहरा ले आ। हे गंगा मैया मोला लहरा ले आ। लहरा ले ले, सहारा ले ले। लहरा ले ले, सहारा ले ले। ओ हे गंगा मैया मोला लहरा ले ले। हे गंगा मैया मोला लहरा ले लेना। गोरी गोरी नरियर चढ़े, दाई मोर लाली लाली चुनरी ओढ़े। गोरी गोरी नरियर चढ़े, हे दाई मोर लाली लाली चुनरी ओढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आँखी ल जइसे मुंदिन गंगा म संकल्प करत हे, वो देवी मन ल कथे, माँ, वो कपड़ा ज्यों त्यों माड़ जाय किहिस गा, ओ जइसने रहिस तइसने माड़ गे। लखन लाल कथे, ए तो तुंहर कपड़ा माढ़े, वो निकले रहिस तेला गारी, तोर आँखी बटन ए दुखही, जबरन के हमन ला कसम खवा डारे। अई नी रहिस हम टमरदार रहे, रही तेला पहिरी बिचारी, अभी कइसे माड़ गे? का जानन हमन? अब संकल्प करे ले, तुंहर छोटे बहिनी ल दान करव। लखन लाल ल कथे, बबा, अई नी, हमर छोटे बहिनी नी आय। हाँ। आय। आज भरऊ रुको, काली हमन नानबो, अब आप ला सौंप देबो कथे। लखन लाल कथे, ठीक हे, अब दान में मिल गे, न खाए के टेंशन, न सुते के टेंशन। लखन लाल मंदिर में एक बाल्टी पानी धरिस, एक मन के आगर से हर हर महादेव कहि पानी रुकोथे। ए मन कपड़ा लत्ता पहिरिन, अउ कथे, अई, कते बहिनी ल दान करबो या, अई नी, वो फुलबासा ला दान कर देबो, तब कइसे बनही, साधु बर दे देबो, अब मानही या वो ह? कथे, कइसे नहीं मानही हमर बात ला, चलो कि। अइसे किहिन अउ सबो झन ला थोरे चिन्हे हे, हमन देवी स्वरूप अन, अउ मनुष्य तन हे, अउ ओला दान दे देबो त कइसे बने? हमन बनथन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे फुलबासन, अउ फूले ल दान कर देबो त पेड़ के का कीमत? अब गुलाब फूल लगाए हस, अब फूल ह नी फूले त कइसे कांटा ल कोचकबे गा? न ओला चढ़ाए नी सकस कहाँ चो। फूल हे त पेड़ के कीमत हे, अब फूले ल दान कर देबो त हमला कुकुर नी पूछही बहिनी, त कइसे करबो? अरे सब्बो झन ला थोरे चिन्हे हे, फुलबासन ला नाने बर नानबो, लेकिन ओला दान नी करन। अई त वो तो महकथे रे, ओकर शरीर ह, ओकर नामे फुलबासन हे, वो तो शरीर महकही तेमे जानदार हे, ये फुलबासन हे कहिके। एक काम करबो, आज भर गोबर ला चुपर देबो ओला। खुशबू दब जही गोबर के, हे नी? हाँ। महक रही अउ खुशबू अंदर में दब जाही। हमन सेंट वेंट छींच के आबो, अउ एको झन हमी मन फुलबासन बन जाबो। वो थोरे चिन्हे हे या? अइसे किहिस त एक झन अउ रहय मंझली, ते कथे, उसने झन करो रे, साधु मन आँखी ल मूंदथे तहन जान डारथे, तिही छा टोंकथा दुखही किहिस। चल, हमन करबो, कइसे जानही कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब किहिन फुलबासन ल कथे, बहिनी, हमन तोला एक झन साधु ल दान में दे डारेन या, अउ टार दई, हम साधु माधु बर नी जान। अरे तोला नी भेजन वो, एक काम करबे आज भा। हाँ, हमन फंस गे रहेन बहिनी, नहात नहात। हे नी, मर्यादा बचाए बर कइसे करबे, तोला दान में दे देन, त तोर शरीर महकथे, अइसने लेगबो जान डारही, त आज भर तोला गोबर ल चुपर देबो बहिनी। हमर सेती चुपर ले आ, तब तुमन कहत हो चुपर लेबो दई किहिस। अउ गोबर ल भत भत ले चुपर दिन गा, खुशबू दब के, हे नी, गोबर के, अउ सुगंध आथे उहाँ। अउ अपन मन तैयार होइन, अउ सेंट छिटिस गा, क्या चल रहा है, फाग चल रहा है। मन माने सेंट ल छिते हे अपन मन, कहर कहर महर महर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए दे, अउ चले लग गे। हाँ, पाछू म गोबर वाली हे, आगू म सेंट वाली मन हे, चले जात हे दादा। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे वो दाई अंगना मा। बोले लागही का? हाँ, भैया जी कौन? द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, आयुष राम कुमार दर्रो से, हाँ, हाट कोर्रा, कर्रा, हाँ, हाट कर्रा 100 रुपया, सुंदरलाल आरदे 100 रुपया, ग्राम गोर्री से। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री कामता प्रसाद शरण जी के, हाँ, मोरे ओर से मुहिल 500 दे देगा। हाँ, ले, अब तोर जय हो जाए 500 देवैया के, हे नी? हाँ, श्री कामता प्रसाद शरण जी के ओर से 500 रुपया कथे। आहे गा? हाँ, आहे, ये दे दे। हाँ, तोरे जय हो जाए भैया, मोर नाम से दे दे हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कमला साहू 101 रुपया, कान्हा साहू 101 रुपया, तुषार साहू 101 रुपया, रमाकांत साहू 101 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। राजमन आचला हे। हाँ, आचला, ग्राम गावड़े गांव से 101 रुपया, रमेश गावड़े, ग्राम सोड़े जामपारा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मन स्नान करे फेर जात रहे का 16 सिंगार करके, ये मन सिंगार करे हे, ओला गोबर चुपर दे हे फुलबासन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये देखत हे कतका जुवार आही कहिके माला जाप करत हे। तब भुजा म देवी मन रहय ना, ते मन केहे लग गे, आवत हे, ऊ किहिस गा, आवत हे किहिस त एक ठन आँखी ल उघारे अइसे लखन लाल, कते डहर ले आत हे कहि। अभी घर ले निकले हे बेटा, आँखी ल मुंदिस ओ तो पलक झपकते पहुंच गे। तहू मन तो देवी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लखन लाल कहाथे माँ, ये देवी मन कहाथे, भुजा म रहत हे फेर दे, तोर से छल करत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का छल हे माँ? फूलबासन, है नी, अउ सतबहिनी म अंतर हे, त काय अंतर हे, है नी? फूलबासन के अंदर ह महकथे, बहिर ह बस्साथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फूलबासन के अंदर महकथे, बहिर बस्साथे, अउ बहिर के बस्सौना ल देख के तिरस्कार करबे नी, तोर जीवन बस्सा जही बेटा। अउ फूलबासन मन के ऊपर ह महकथे, तरी भस्साथे कि, ओकर मन में छल हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फूलबासन मन के, हाँ, अंदर ह महकथे अउ ऊपर ह बस्साथे, उही फूलबासन। कइसे? अउ सतबहिनी मन के ऊपर ह महकथे, तरी बस्साथे, काबर तरी म छल हे। त काय अंतर हे दाई कथे, गोबर चुपरे हे ती फूलबासन हे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे देवी मन बता दिन गा, लखन लाल बइठे हे, आँखी मूंदे हे, सातों झन खड़े होय। अउ गोबर वाली कथे, तोल चुपरे हन बहिनी, जानदार हे ते कल पाछू म रह। हमन सात झन आए हन कहि कबो, त मंझली रहय ते कथे, "फेर उसने मत करो रे, आँखी ल मूंदथे तहन जान डारथे बहिनी का, इही चलते टोकथा दुखही का।" वो सही कहय गा बिचारी, लेकिन ये मन माने त तो सात झन खड़े होई अउ पाछू म गोबर वाली राख दे, लखन लाल आँखी ल मूंदे, "बबा, हमन आ गे, अउ साते झन आए हन, त तुमन तो आठ बहिनी हो का वो?" कथे, "हव।" "नहीं त एक झन ल छोड़े न, फूलबासन ल नाने हन, अउ तोर इच्छा से कथे फूलबासन ते चीन ले।" हमन हाथ उठा के नी देत रहन किहिस गा। त केहे लग गे, "फूलबासन नी आहे, आहे, साते झन आए हन, आठ झन नी आए हन, साते झन आए हो?" कथे, "हव।" "अउ गोबर चुपरे हो ते कती हे?" किहिस गा। त वो मंझी, वो देखे, आँखी मूंदे रहिथे तहन जान डारथे बहिनी कहा, ओला तो सब ह दूसरा ह बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, निकल बहिनी, ये तो सब ला जान डारथे। त कथे फूलबासन हे तेल ते चुनौती कर ले। त शिव जी तोला माला दे रहय ददा, है नी? वो माला धरे हे, केहे लगे, "हर हर महादेव।" फूलबासन होही तेकरे गला में जयमाला पड़ जाय महाराज। ये जइसे माला ला मंत्र अभिमंत्रित करके छोड़िस हे, वो माला सन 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 जात हे गा। सतबहिनी मन कथे, "हाँ, मोरे माँ, मोरे माँ ही दुखही, ते थोरे फूलबासन।" सातों झन नहाक गे, गोबर चुपरे रहय तेकरे गला में पड़े, सात ले दूसरा हेर डारे, थू बद्दा हे, हमर में आत रहिथे। फेर ढीले, फेर ओकरे गला में। सात बहिनी रिहिस हे, सात घांव माला ल ढिलवइन, सात घांव माला ओकरे ऊपर परिस गा। कथे अउ ढील, कथे बस सात जनम के रिश्ता होथे, वो फूलबासन होय चाहे झन होय, देव किहिस गा। का करे, हार तो गे सतबहिनी मन। कइसे? जा बहिनी, तो हार गे निया। गोबर चुपरे रहेन तभो तो अउ रहय ते कथे। देखे, साधु मन आँखी मूंदथे तहन जान डारथे या। अइसे कहाथे। जा नहा ले बहिनी किहिस, अउ जइसे गोबर ल धोइस नहीं, वो तो लक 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 रूप बरत हे। कनिहा कात ले चुंदी गोरी नारी, तगा, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। कहर कहर महर, वो तो फूलबासन हे, फूल ह कतक सुंदर दिखथे। कइसे? अउ उही शरीर रूप में धारण करे, नानमुन बात गा, लक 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 लक, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे हे ते मन। तगा, यहाँ भांवा ल काट डारथे, यहाँ दिल। हम देखे हन तेला कहत हन भाई। है नी? यहाँ भांवा ल ई फबही ते गा। छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ने मुड़ देथे ला। अउ मुड़ दिस ते मुड़ दिस वहाँ ये ब्रो। अइसे धनुष बनाथे अइसे। एला रंगाई ते रंगाई जीनी जुड़ा, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जा। मैं उसने देखथों, कहि दे, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। मैं नहीं कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चूहके सही नहीं दिखही। फब जाय तेकर नाम मेकअप भाई, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लक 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 रूप दिखत हे अउ सुगंध फैले लग गे गाँव का। लखन लाल के नजर पड़ गे, ये सटर चटर, ये लीप लाप नहीं होथे। एकरे सेती सीता जी हो फूल ल नान देबे किहिस हे, जब ये सुंदरी बने तब तक सुंदर हे, अउ फूल बने तब कतक सुंदर होय। ए कइसे? अउ ओला देखिन तहन सत बहिनी मन रोए लग गे गा, बहिनी, आज तोला साधु दे देन बहिनी, आज तोला भिखमंगा दे देन बहिनी, मैं का करों नोनी रे। हाँ, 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 कही। शिव जी कहे रहत हे क्रोध मत करबे कही, त ये तो सों सों वाला हे, सांप के अवतार हे लखन लाल, वह परशुराम बर भड़क गे, त अलवा जलवा ल का समझथे वो। परशुराम आइस गा, राम टोरिस धनुष ला त, परशुराम पहुंच गे, "रे, ये शिव जी के धनुष ला टोरने वाला कोन हे? मेरे सामने आ जाओ, ओकर जीवन समाप्त कर दूंगा," किहिस नी। लखन लाल कथे, लइकापन म कतको धनुष ला टोरे हन ते कोनो नइ आइस। अब ये सरहा असन रही तेकर बर वहा, "कैसे कर दूंगा?" कहाथस कहिके। हव, लखन लाल आगू म खड़े हो गे, राम ह कहीं नइ कहाथे, अउ लखन लाल अउ परशुराम के जम गे ददा। कइसे? अइसने अइसने धनुष कतको टोरे हन हम। कइसे? अरे, दांत, है नी, दूध के दांत टूटे हे मेरे सामने, है नी? अइसे किहिस नी, कहे लग गे। हव, लखन लाल ह कथे, "अगर मोर बस चले ते धनुष ला कथस, ये पृथ्वी ल गेंद असन खेल दूहूं," किहिस, "पूक असन खेल दूहूं ये धरती ला।" अइसे किहिस। परशुराम घलोक अबाक हो गे, "आज तक मोर कर कोनो नइ बासे, ये टूरा सोय सोय करथे।" बहुत सांप के अवतार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा। परशुराम असन ला नइ घेपिस ओ, जे छतरी ला 21 बार छतरी से बिहीन कर दे रिहिसे धरती ला। हाँ, ओकर असन बीर नइ रिहिस। ये अउ अजर अमर हे, ओला कोन मारे सकही ददा? है नी, परशुराम आज भी अमर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर बर खड़े हो गे ते, ये छोकरी मन ला समझही वो, ओला भीख मांगा फिर मांगा कहिथे। आज तो भीख मांगा ल दे देन बहिनी, अउ घेरी बेरी भीख मांगा किहिस नी, लखन लाल कथे, "ए, मोला भीख मांगा, भीख मांगा मत कहा कि।" त भीख मांगा नइ हो त का, कोनो देश के राजा अस? ए गांव ओ गांव जाबे, जादा होही त माला मुंदी ल पहिराबे, जादा होही त भभूत ल चुपरबे, अउ का करबे? कोनो देश के राजा अस का? अब तो गुस्सिया गे लखन लाल ह, "मोला तेरे गेरे समझथस कि मैं कोनो तेला जानथस?" टाप ले दाढ़ी ल धरिस अउ हेर दिस गा। वो तो मेकअप वाला हे, अइसे। कई झन मोर दाढ़ी ल देखत हे, ये हेरही का दई कही, मोर असली वाला हे। अब मरे बर आ गेन का हमन अंतागढ़ में? कइसे? कई झन एला देखथे, ये हेरही का या? ये असली वाला हे दई, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल ह साधु बर रिहिस जी, त वो हेर दिस दाढ़ी ला। त गा, एक जगह कीर्तन में गे रहन, वो उसने 3-4 दिन के रहा हे, इहाँ होत हे तइसने। त एक झन माता राम आय, डोकरी माता, अउ चले कीर्तन जंगल राज के बाद, अउ कीर्तन चले त 3 दिन ले रोइस वो। अच्छा कथा चलत रहा, ततकी जुवान देखे अउ रोए गा। मैं अंतिम के दिन ओ माता राम ला पूछेंव, "दाई, ते बड़ा भक्तिन अस, 3 दिन के कथा चलिस तेमे कोनो न कोनो समय ते रोए, कथा म तोर हृदय पिघल गे।" अइसे केहेंव, "बबा, मैं कथा वथा सुन के नी रोंव।" कइसे? हमर घर एक ठन बोकरा रिहिस, तेकर दाढ़ी ह तोरेच असन रिहिस गा, है नी? अउ ते अइसे अइसे करथस ते मोर बोकरा के सुरता आ जथे। त उही ल देख के मैं रोवत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बोकरा के ईज कर रथे भाई मोर सबो डहर। वइसे देख वो डोकरी के भाव देख, कई प्रकार के श्रोता हे। कई झन पेटी वाला ल देखत हे, कई झन बेंजो वाला ल देखत हे, कई झन गोला वाला ल देखत हे, कई झन तबला वाला ला, कई झन ढोलक वाला ला, कइसे कइसे करथे यार, ये अइसे कर भाई, कलाकार बने हे त काकरो मन कहीं, ये कइसे बजात हे, ये सबके मन रथे। त वो डोकरी के मन ह कथा म थोरे रिहिसे, मोर दाढ़ी म रिहिस। हमर घर इसने बोकरा रिहिस ते मर गे। ये महाराज अइसे अइसे करथे त मोला बोकरा के सुरता आथे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल अपन दाढ़ी ल हेर दिस, वो तो गोरा नारा हे, मैं कोनो तेला जानथव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजकुमार के रूप में गा, सत बहिनी मन कथे, "अरे, ये साधु नोहे, ये धोखा दे। अउ कइसे ते फूलबासन ल लेगबे तेला हमन देखथन।" अउ दाढ़ी ल हेरिस त तो गोरा नारा, है नी, लखन लाल। हाँ, फूलबासन के सटर चटक गे। अई, ये तो साधु नी होय दई। ओला देख के फूलबासन मोहा गे। अई, हम साधु बर जाबो कहत रहेन, ये तो वह राजकुमार सन हे दई। त गा, तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। ओ, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। फूलबासन कहे लगे, देखो बहिनी, तुमन दान देवा, चुप दुखही, साधु ल दान देहन, छल करे तेला दान देहन। कहे लगे, "कहाँचो के राजा होते, कइसे एला लेगबे तेला हमन देखथन" किहिन। बड़े बड़े बीर अइन, तेमन प्राण ल गवा दिन बाबू, ये साल्व देश। अउ कइसे फुलबासन ल लेगथस तेला हमन देखथन। ओतकी जुवार सत बहिनी मन अपन पिता ल आह्वान करे लगे, "हे पिताश्री, हे पिताश्री, अउ तुरंत चले आना, तुरंत चले आना, तुरंत आकर, तुरंत आकर प्राण को बचा लो, प्राण को बचा लो।" तुरंत आ जा पिताश्री, प्राण ल बचा दे किहिस। तब तो साल केंवरा राजा कथे, "अरे सैनिको, कइसे? मोर बेटी मन संकट में फंसे, चलो सैनिक मन निकालो" किहिस अपन हथियार। 3 लाख सैनिक राजा के, 3 लाख पहुंचिन गा, हाथी में, घोड़ा में, रथ में, सब। कई झन पैदल नी पुरिस ते मन पैदल रेंगत, कई झन मन गीत लान तो वो मोर तलवार लगत, कहाँ तो तलवार टूटे हे तेला पजवाए नहीं असे। 3-3 लाख सैनिक बर कोन पजही? अब त लड़ई में जाना हे, कइसे करों? हंसिया ल दे, त हंसिया ल कइसे? मोर दार आही त लू दूहूं, अउ का हे? लड़ई भई लड़ई। 3-3 लाख सैनिक बर कते लोहार पजही, वो पजात पजात मर जही वो। हे नी? लड़ई में कतको अस्त्र शस्त्र चाहिए। नी पुरिस ते मन टंगिया रापा ल धरे, चल, जे होही ते हमर दार आही देखबो जी। हाथी घोड़ा रथ में, हाथी में बइठ गे कोन राजा? साल केंवरा राजा। चई चई मल मल अबच कबच कहि को कोचकत। हाथी में बइठे ते अलकरहा हे। लसरांग लसरांग रेंगथे हाथी। त एती जाबे, एती गिरही, धुन एती गिरही के सही। हाथी में बइठबे त बड़ा सावधानी से बइठे लागथे। डोर ओर में धर के बइठ। त अब धर रबे नहीं तो अइसे, अइसे करथे। ओ मोहथिया मन ला देखबे ना, अब्बड़, हाँ, सुजा सन धर रही, चई चई मल मल अगच अगच करथे। कोचकही तब अइसे, अइसे, अइसे करत हे हाथी वाला। राजा बइठे हे गा, हाँ। कइसे? ऊंट में बइठे तेला देखबे, राजस्थान से आथे ते मन ला। हाँ, ऊंट के हाथ बड़ डिल्ला, 60 लीटर पानी धरथे, ओमे अउ खटिया ल बांध दे रथे। त ऊंट में नी बइठना चाहिए, काबर? वो तो फिर पाछू डहर जाबे, फिर आगू डहर जाबे, फिर पाछू जाबे, फिर आगू जाबे, गुरुदेव रे खा हे तेला उछरही कहे। वो ऊंट में बइठना नी चाहिए। अउ घोड़ा में बइठबे तोर पचे नी, वो तो उदकत रथे अइसे। हाँ? अइसे वो माड़बे नी करे त काला पचही गा। हव, हमन घोड़ा चघेन महाराष्ट्र गेन त, शिवाजी के नगरी, हे नी? महाराष्ट्र। हव, औरंगाबाद पहुंचेन त घोड़ा देखेन। हव, घोड़ा देखेन त बइठेन का यार, अइसे कहि, महूं बइठे हंव गा, अइसने धोती बंगाली अइसे, अब बइठेन बड़े जान घोड़ा हे, हे नी? अब बइठेन त महूं शिवाजी हंव का रे कहे से घोड़ा रेंगे नहीं, महूं, हे के मैं भी शिवाजी हंव कहे। मैं फोटो खिंचवा के लाने रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र गेन तब शिवाजी के नगरी हे भाई, अब चघ जथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त घोड़ा में बइठबे तइसे उदकतेच रथे। हम बइठे हन तब कहत हंव। फेर कोन जनी पहिली के मन कइसे दौड़े दादा। कतका मजबूत रहिन हो यो मन, दिन भर हालत हे तभो ले ऊंच में बइठे। अउ कतका भी एक घांव तलवार में मारिस नी, हाँ, त वो मुड़ी ले लेके, हाँ, वो आदमी दू टुकड़ा होइस त होइस, वो घोड़ा घलोक दू टुकड़ा हो गे। नानमुन बीर हे हमर, हे नी, भारतवर्ष के बीर मन, तब शासन करन नी दिन दूसरा ला। हाँ, एके तलवार में, एके वार में नी, वो मुड़ी ल मारिस नी त वो आदमी दू फांकी बइठे रहिस ते दू फांकी चिरा गे, अउ घोड़ा दू टुकड़ा हो गे। कोन जनी वो तलवार कतका के रिहिस होही। शिवाजी के तलवार के वजन 80 किलो, 80 किलो। महाराणा प्रताप के ओकर भाला के, हे नी, वजन ह भाला 150 किलो के, 1 कुंटल 50 किलो। एको झन ल अइसने भाला ल दे दिही, चपका के मर जाही। अउ मैं मारही त कतका नानमुन बात हे गा। कइसे कइसे बीर रहिन हमर भारतवर्ष में। अउ आजकल हंसिया ल नी उठाय सके आदमी। चल न रे धान लुए बर। ये पिराथे बबा, हम नी सकन कथे। अब वो मन ह जे दुनिया के रक्षा करे बर कतको वजन ल उठाय अपन, हे नी? तब इतिहास में नाम अमर होहे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर हथियार मन ल रखे हे अउ सरकार ओकर पूजा करथे, हे नी? ओ जगह में जाके देखबे तब ई हरे गा ओतका वजन ल काय? वहू डहर शिवाजी प्रगट होहे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कइसे कर? हे नी, झूम जाओ, मन आनंद हो जाए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, कही विधि राखे राम, कही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, कही विधि राखे राम। थाली बजाना। हव, आज नी आए का फिंगेश्वर वाली मैडम ह? नी आए? हाँ, ओकर मौली पारा म रथे, राजा घर के मौली देवता हे, ओला पूरा क्षेत्र के मन पूजा करथे। अउ उहाँ हावे ओकर तलवार नहीं, तेला एक झन आदमी उठाए नहीं सकत। से दोनों हाथ में धरथे त लटपट उठथे, है नी? ओ मैडम जानत हे, उंकरे पारा म हावे मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कतका बीर रहिन पहिली, तब दुनिया के रक्षा करे हे ददा। हाँ, तब चलत हे दुनिया, ओकरे भरोसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। 3 लाख सैनिक घेरे लग गे, लखन लाल खड़े हे, बाबू, अब कइसे बांचबे तेला देखथन। त राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? वो भगवान भरोसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरे लग गे, हाथी म राजा पहुंच गे। बेटी, का बात हे? कथे, साधु के रूप धारण करके हमर छोटे बहिनी दान में मांगत रहिस पिताजी, ये धोखा देत रहिस हे। अइसे किहिस, कहे लगे, बाबू, अब तोर अंतिम इच्छा का हे, तेला बता, अब तो ते मरबे, नी बांचस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 लाख सैनिक आ रहा, ते मन कथे, काकर सन लड़ई करबो यार, कहीं नी दिखे। अरे वो खड़े हे तेकर सन, त अपन ह नी आ जाते जी, हमन ल भोमरा म रेंगात हे इहाँ। अइसे कहा, 3 लाख सैनिक अउ एक झन आदमी, तब दुख नी लागही गा? फोकट के मंझनिया इहाँ रेंगाय हे कही। अब का जानत हस भइया, वो एके झन हे, का हे ते, कइसे करबो हमन? राजा का डर जी, अब आए हे, सब झन खड़े हे, कहे लग गे, अब का इच्छा हे तेला बता। लखन लाल कथे, मोला 2 मिनट के समय देव महाराज। अइसे किहिस गा। लखन लाल हाथ जोड़ लिस, आँखी मूंदे हे। हाँ, त सब बहिनी मन का कहत हे, अपन देवी देवता के पाँव परत होही वो। अब मरइया हे, तेकर सेती कहत हे। वो काल आराधना करत तेला वो जानही बिचारा। हाथ जोड़िस लखन लाल अउ निवेदन करे लग गे। वो भुजा म देवी मन रहा, देवी मन ल कथे, दाई, ये राजा बर पुरों बाँचों में, ये 3 लाख सैनिक ल ते संभाल देते, कृपा कर देते किहिस नी। वो देवी मन कथे, देख बेटा, हमन तोर सहायता करे बर आए, हमन लड़ई करे बर नी आए। ये दुनिया प्रलय कगार में चल देथे ना, पाप अतका बढ़ जाथे, तब हमर अवतार होथे। अउ हमन हथियार पकड़ लेन, त हमर सामने म अउ कोनो टिकने वाला नहीं। ये साधारण मइनसे बर हमन लड़ई बर खड़े होबो गा? त का करों माँ? कथे, एक काम कर, हमर एक झन बहिनी हे, ओकर नाम खजुरिया माता हे, उही ल बला ले, एको झन लड़ई करे नी सके किहिस। कइसे हो? ये सबो खजरी मल्लर हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खजुरिया मैया, खजुरिया मैया, तोरा चले आना, तोरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना। काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना। काम को बनाना। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। लखन लाल आराधना करे लगे खजुरिया माता के, प्रगट होगे खजुरिया माता। अब आँखी मूंदे हे ते देखही, बटबट ले देखबे कहाँ दिखही, है नी? मन के आँखी, ज्ञान अउ वैराग्य के आँखी चाहिए भगवान ला देखे बर। ये दुनिया देखे के, टीवी देखे के आँखी हे। खजुरिया माता ल कथे, दाई, ये राजा बर पुरों बाँचों, सैनिक मन ल संभाल देते, दया कर देते। अइसे किहिस नी, फिकर मत कर बेटा, एको झन हथियार पकड़े नी सके। हाथ ल अइसे कर दिस गा, इहाँ ले पाउडर निकलत हे। वो तो प्रकोप होथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका हे ते सब सैनिक ऊपर प्रकोप होगे, कहे लग गे, आक्रमण किहिस गा, आक्रमण किहिस तब तो तलवार धर के जइसे दौड़िन धरिन हे, ये तो शुरू होगे दादा रगबगाय के। का गा? खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली। खुजली है भाई, खुजली है, खुजली है। हाँ, रगबग, रगबग शुरू होगे। जे हथियार धर के दौड़त रहय, उही म खजवाय गा। खजरी अब्बड़ हे। हाँ, नी सकाय। उसने तीन झन आदमी रहय गा, तीन झन भीख मंगा, तीन झन रहय ओमा। हे नी? एक झन रहय चंदवा, एको ठन चुंदी नी रहय ओकर, हे नी? एक झन रहय चिपरहा, लोंदा लोंदा चिपरहा, हे झूमत रहय घुनघुटी। कइसे? अब एक झन रहय खसवा, जगह जगह खजरी, जे पाय ते अइसे खजवाते रहय। अब तीन झन के जोड़ी बन गे, ओमन भीख मांगय। अब एक गांव मांग के ओ गांव जाना रहय, त बीच में रहय नंदिया, हे नी? अब बदरहा घाम करत रहय गा, अब बदरहा घाम ह बड़ कुमकुमाथे। अब बदरहा घाम, त ओ चंदवा ह तोपत हे अइसे। हाँ, टावर झन बताय कहिके, हे नी? अइसे तोपे ऊपर तोपे, घाम हे बबा, ए तो टावर तीर जात हे कहिके। ओ तोपत हे, अउ घुनघुटी झूमत तेला ओ खेदत हे अइसे। चिपरहा ह ओ, अब ओ खसवा खसर खसर खजवाय। अब्बड़ घाम करत हे यार, खजवात हे कहिके। अब तीनों झन आगे गा कहाँ? नंदिया खड़ में। त ओ डोंगा वाला ह ओ पार रहय, नंदिया के ओ पार। त ए चिल्लात हे खजरी वाला, "ये डोंगा वाला भइया, हमन ला नहका देते गा," कहाथे, एती खजरी कम नी होत। अउ डोंगा वाला आइस गा, सरसर, सरसर, अउ आत ले देखत ओ तोपे ऊपर तोपत हे, एक झन अइसे थपड़ी मारे ऊपर मारत हे, अब ए खजवात हे कर्रस कर्रस, ओ तो घाम में, हे नी? आइस त देख डारिस तीनों झन के गति ला। हाँ, ओ केवट रहय मजा कहा, ओ केवट अइस कथे, "देख भइया, नहकाय बर नहकाहूँ, हमन भीख मांगा अन गा, ओ पार ले मांगबो तहन तोला दे देबो भइया, नहका तो दे।" अइसे किहिस, "नहकाय बर नहकाहूँ, लेकिन एमे देवी देवता हे डोंगा में, अब भरे पूरा हे, इहाँ गड़बड़ सड़बड़ मत करहू, नहीं पलट जाही डोंगा।" अइसे किहिस गा, त कइसे करे लागही? ते तोपबे मोपबे मत ए मुड़ी ला, मुड़ कान ढकई नी भाय हमर देवता ह किहिस। हाँ भाई, नी तोपंव किहिस गा। अब चंदवा हेर दिस गा सांफी ला, ओ तो टिहकथे घाम, टावर बता। ते कथे थपड़ी मपड़ी मत मारबे अइसे, ए बैलेंस बिगड़ जाही, ए दतकी बाँचे रथे डोंगा के, पानी भर जाही, पलट जाबो, मर जाबो। अइसे किहिस गा। ले, नी खेदाहूँ किहिस, नी मारंव थपड़ी। अब ओ खजरी वाला ल कथे, ते अइसे खसर मसर मत करबे तो। खजवाना नहीं हे, चुपचाप बइठहू त नहकाहूँ भई। अइसे कि नहकना त रहय जरूरी बिचारा मन ला। ले बइठ जाथन किहिस, बइठ गे गा। अब बइठिस तब, हाँ, आराम से चढ़ा। सोज नी नहका देतिस गा ओ केवट, त ऊपर डहर चढ़ाथे अउ सरसर, सरसर। त ओ चंदवा कहे, "अइसे नी नहकास भइया, आए जान तो ई डहर ले आहे।" "नहीं, अभी पूरा बढ़ गे, झेल दिही, ओती लेगबो," कहे। अउ चढ़ाय गा, लेट करे ओ। अउ घाम टिहकथे, चंदवा के पसीना छूटत लग गे। ए तो एमे तो एको ठन चुंदी नहीं हे। कइसे? चिपरा वाला के घुनघुटी आँखी म खुसर जात हे। ओला थपड़ी पीटत नी बने, कइसे करहूँ कहे। अब ए मन तो सहिच गे। खजरी वाला के हालत बेंड हो गे हे गा। खजरी वाला अइसे अंटियाथे, ओ तो घाम में पानी पचपचाथे खजरी में। अइसे करे वो, हे भगवान, कइसे करंव? कतेक ल टमर डारंव कहाथे। ओ तो खजरी होय रहय, अउ अंटियाइस गा, नी सकिस खजरी वाला। कइसे करंव मालिक किहिस, अब मालिक किहिस हे, ओला दिमाग मिल गे गा, ओ तो नंदिया बोहात रहय, हे नी? खलबल, खलबल, ए दिमाग लगइस भगवान, अब्बड़ खजवात हे, कइसे करंव कहि, हे नी? एकर दिमाग लगइस ओ भगवान सब बर हे गा। ओ खजरी वाला केवट ल किहिस उटपुटांग, "ये भइया, यहाँ रोट मछरी गा, अब्बड़ हे जी मछरी जी, अभी देखे हंव," कहिके, ओ जेकर ल पाय तेकर ल अइसे रमन डारे गा। अब्बड़ मछरी अभी देखे हंव जी, अब्बड़ हे कहिके, ओ सब डहर ल रमन डारिस ददा, ओकर खजरी मेटा गे। एला देख डारिस चंदवा, चंदवा समझ गे, हाँ, डोंगा चलही तेकर मछरी आही दोकहा कहात हे। यहाँ बड़ मछरी, यहाँ बड़ कहिके सरीर खजवा डारे, अब मोर टावर बताथे कइसे करंव। तब वहू दिमाग लगा दिस चंदवा, कइसे? अब्बड़ मछरी कहिके रम जाथे, त ए कथे महूँ देखे हंव भइया, जल देवती कसम हे कहाथे। टाप ले पानी झोंके अउ चंदवा म थोप दे गा, ए होगे ठंडा। हाँ, जल देवती कसम हे भइया, महूँ देखे हंव। सही तो हे गा, अइसे कहाथे पानी डूमे अउ थप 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 थपक दे, ए होगे ठंडा, ओकर खजरी मेटा गे, बाँच गे ओ घुनघुटी वाला। आँखी म घुसत हे। ए मन तो जमा डारिन अपन अपन व्यवस्था ला। एक झन कहाथे, "यहाँ बड़ मछरी," एक झन कथे, "जल देवती कसम।" अब मैं कइसे करंव? ठउकाच हे भइया, कहिके ओ किहिस गा। ठउकाच हे गा, महूँ देखे हंव गा। ठउकाच हे गा, कहिके तीन चार थपड़ी पीटिस नी, घुनघुटी उड़ा गे, केवट ह फांसी म कट्ठल गे। तभे तुंहर जोड़ी बने हे भइया, हे नी? अब्बड़ दिमाग हे तुंहर करा कहे। अब नहकई, अउ नहकई त कथे, "हमन आबो त देबो भइया, भीख मांगन," कथे, "मत देबे, अउ त अउ फ्री म नहका दूहूं," किहिस ओ। मन हरे धन हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केवट के मन ला हर डारिन ओमन। ये त युक्ति से ही काम बन जाथे। भगवान के कृपा होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इतना खजरी, हाँ, ये मन सब अल्लर होगे। नी अमय ते मन छुरी चाकू म खजवाय। आमा पेड़ अमरइया, कई झन भैंसा सही घसरे, आमा पेड़ नी पुरे ते कहा, चल रे तोर पीठ अउ मोर पीठ ला मिलाबो न कहिके। अउ मन घसरी घसरा होथे, 3 लाख सैनिक खजरी म अल्लर होगे। अरे दौना न रे रोगहा हो, वो तो रोग में आ, रोगा गे, काला दौड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल के ओरा राजा धनुष बाण चढ़ाथे, ओतके जुवार लखन लाल धनुष बाण चढ़ा के मंत्र पढ़ दिस ददा। अरे बाण, अरे बाण, तू टूरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर, बंदी जी बनाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर, बंदी जी बनाना। बंदी जी बनाना। ये बात हे, तुरंत चले जा, बंदी बना दे। वो तो प्रत्यंचा नहीं चढ़ाय रिहिसे। हाँ, लखन लाल बंदी बना दिस ओला गा। बंदी बनिस, राजा कहे लगे, "अरे, ये वीर कोन हे? आज तक मोला पराजय करइया कोई नहीं रिहिसे। ते 3 लाख सैनिक का होगे, ते एको झन आक्रमण में नहीं आई। अब मोला प्रत्यंचा चढ़ान नहीं दिस, मोला बंदी बना दिस। ये जरूर कुछ न कुछ बात।" कहे लगे, "हाँ, कोन देश के राजकुमार हस ते? आज तक मोला पराजय करइया कोई नहीं रिहिसे, अब मोला बंदी बना दे, अब ये जीवन तोरे भइया, मोला मारा चाहे बचास।" लखन लाल कथे, "देख महाराज, मैं काकरो प्राण ले बर नहीं आय।" बंदी ल छोड़ दिस लखन लाल। "त काबर आय हस?" "मोर माता जी सपना सपनाय हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। उही फूल ल मैं लेगे बर आय हों, अउ तोरे बेटी फुलबासन हे, तेला मैं मांगे हों।" कहे लगे, "त कहाँ रथस?" तब बताय लगे, "राजा राम जानकी रानी।" राजा राम जानकी रानी। आनंद अवधि अवध राजधानी। आनंद अवधि राजा राम जानकी रानी। राजा राम जानकी रानी। राजा राम जानकी रानी। राजा राम जानकी रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त राजा राम जानकी रानी, ओकरे में सेवक, मोर नाम हे लखन लाल। अयोध्यापुरी राजधानी, अयोध्या के ही। तब कहे लगे, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अरे अयोध्या? कथे हव। राम बड़े भइया ए, अउ माता जी सीता, ओकरे में सेवक, मोर नाम लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। कोयली बेड़ा से कौशल्या साहू परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अयोध्यापुरी किही तब कहे लगे, हाँ, तोर पिताजी के नाम दशरथ महाराज, माता जी के नाम कौशल्या, सुमित्रा, कैकेयी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े भइया राम राजा हे अउ माता श्री सीता जी सपना सपनाय हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, उही ल मैं लेगे बर आय हों महाराज। अइसे किही तब कहे लगे, बाबू सही जगह आय हस, ये मोरे बेटी मन बनथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे, कहर कहर महर महर। कइसे? उही लेगे बर आय हस ना? कथे हव। त काकर? हाँ। देवर ओ कहे, कथे सीता जी। हाँ, वो सीता मोर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर ले आहे ना? कथे हव। त जनक जी मोर भाई हे, अउ सीता भतीजिन हे। तब तो सतबहिनी मन कथे अई, ये तो सीता दीदी देवर हे। त सतबहिनी मन कथे अई, ये तो समधी जम गे त कहा। अउ समधी जम गे किही तान फुलबासन कथे, तुमन दान में देव, हम ही जाबो कथे। चुप दुखही, हमर मन के हाथ ले ते जाबे कहात। ओला मजाक करे गा, फुलबासन रो रुआ डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन दान में दे हो अभी कथे, तिहीच जाबे बहिनी, लेकिन चुपे त रह, धीर तो धर। ए तो समधी जम गे, यहाँ कहे लग गे, फुलबासन ला दे बर दूहूं, लेकिन मैं कन्यादान करहूं तब दूहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल कथे कन्यादान, कथे हव, काकर बर? तोर बर। त मोर तो बिहाव हो गे हे गा। चारों भाई मन उंहचे लाने हन, तोरे भतीजिन मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम जी? लिखा हे का? हाँ, भगवान के चरण कमल में श्रवण कुमार परते 50 रुपया और रोहित कुमार मरकाम 50 रुपया अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, लखन लाल कथे, तो मोर तो बिहाव हो गे हे, हमन चारों भाई उंहचे लाने हन। राम जी बर सीता जी आय हे, भरत भैया बर मांडवी आय हे, मोर बर उर्मिला आय हे, अउ शत्रुघ्न बर सुतकीर्ति आय हे, अउ चारों झन तो तोरे भतीजिन हे। अइसे किहिस गा। सालकेवरा राजा कथे, त अउ बिहाव नी करस? मैं नी करों भाई। त तोर ददा कइसे तीन ठन करिस किहिस ओ। दशरथ समधी नी होथे गा, तोर ददा कइसे तीन तीन झन करिस? कइसे? अउ नी करों कथस, त फुलबासन ल जीत डारे हे जी युद्ध में, फुलबासन ल लेग जा, अउ ये सातों झन नी जाय, अउ कइसे फूल ल फुलोबे तेला फुलो डारबे जा। त बिना पेड़ के फूल ह फूलही? घूमत रथे का गुलाब फूल ह, टोर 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 कहीं कहीं। अउ फूल के पेड़ में फूलही ददा ओ। अब पेड़े नी जाही त काला, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ये तो सतबहिनी देवी मन बनथे। फुलबासन ल जीते हे, फुलबासन ल लेग जा, ए मन नी जाय, त सपना कइसे पूरा होही? अब मैं बचन दे के आय हों, प्राण न जाय, फेर बचन न जाय। अब मैं प्राण तो नी जाय, लेकिन अइ नी, एक झन अउ माईलोगन जाही संग। अब का करे, हार तो गे लखन लाल कथे, ले भाई तोर इच्छा, ये सब भगवाने के दया हे। का करे, जयमाला धर रहा हे फुलबासन, ओला पहिरइस, ओला वो पहिरइस, हाँ, अउ दोनों के दोनों पहिरई पहिरा होइन, तब कथे देख, आजेच नी भेजों भाई, मोर बेटी के विवाह हो गे, दमांद बन गे ते, हे नी? तब आज भर रुक जाव, तहन जहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चरण सेवा करे बर सौभाग्य रात्रि, पहिली के रात्रि, दूध के गिलास धर के चले जात हे गा, कोन हा? फुलबासन कन्या। लखन लाल कथे, हाँ, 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 अभी चरण ल मोर मत छी, जब तक मैं प्रमाणित नी देखूं अउ सपना ल सत्य नी करवाहूं, तब तक तोर कर सेवा नी करवाहूं। रो डारिस गा फुलबासन, हमीच मन बनथन महाराज, अउ ते मोर से पति बन गे, अइ नी, अब मोर सेवा करन नी दे। कथे देख, मैं बड़ विचित्र संकल्पी आदमी, 14 बरस बनवास गेंव त आरती करन नी देंव त ते का? अइसे किहिस ओ। कइसे? जब तक मोर प्रतिज्ञा पूरा नी होही, सफल नी करहूं, तब तक मोर चरण ल छियन नी देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा। हाँ, रामाधार साहू कोयली बेड़ा से 100 रुपया द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। अइ नी? तब रात बीत गे, त सीता जी रोए लगे, एक महीना के समय बीत गे। अइ मैं लखन लाल ल भेज दे हों, अउ कहीं कहीं हो गे त उर्मिला मोला बदनाम करही, कइसे करंव? रोवत रहय त हनुमान जी कथे, दई, काबर रोवत हस? काबर आंसू बहावत हस मैया? काबर आंसू बहावत हस मैया? जियत हवे तोर बेटा, तोरे आंसू के मैं हा पोछइया, पोछइया। काबर आंसू बहावत हस मैया? काबर आंसू बहावत हस मैया? हाँ? काबर रोवत हस तेला बता। मोर असन पुत्र के रहत ले रोबे वो? लखन लाल गे हनुमान जी, अउ आय नहीं हे, कथे फिकर मत कर, मैं जात हंव किहिस। वो तो भोजन ल वहू पाहे नियम के। कइसे? हनुमान जी चले लग गे, त ओकर कर जादू टोना मंत्र संत्र नी चले ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी चले लग गे, सालकेरो नगरी म उतरिस नहीं, तब बड़े बड़े, हाँ, देखिन दर्शन करिन, आव, आव महाराज, हे नी? हाँ, कृपा होगे, हनुमान जी प्रणाम करिन, तब कहे लगे, लखन लाल आहे का? कथे, आहे महाराज, अउ मोर दमांद बन गे। अइसे किहिस तब कहे लगे, उहाँ दई रोवत हे, इहाँ बर बिहाव करत हे। ये लखन लाल सुनिस तब तो प्रणाम करिस, प्रणाम बड़े भइया। कइसे? इहाँ शादी करे बर आय हस ते फुलबासन ल लेगे बर? अउ लेगेच रहितेंव भइया, फेर अब कइसे करंव, आज भर रुक जा किहिस। हाँ, त चलो। हनुमान जी प्रगट हे, कामे जाबो? हाथ ल मढ़ा दिस हनुमान जी गा, चलो बइठव जल्दी, माता जी ल दुख हे। त सत बहिनी मन आइन ते मन कथे, अई कामे जाबो दई, हमन सात झन, आठ अउ नौ झन होत हन। तोर सन में दमांद बाबू दुलरू किहिस, लखन लाल, अब ते बहिनी दमांद होगे। आओ, आठवां नंबर के फूलबासन, अउ सात झन ओमन, अउ लखन लाल, नौ झन नी होगे वो, त कामे जाबो? कथे वो आहे तेकर सन, अई त वो लेग जाही, कथे वो डोंगरी लेग जाथे, तोला नी सकही, हे नी? हाथ ल अइसे कर दिस, नौ झन चढ़िन उहां, बढ़े लग गे हनुमान जी। अउ ये कोन हे? कथे इही सबले बड़े, अउ कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे हनुमान जी। जइसे अयोध्यापुरी म आइस हे, लखन लाल आगे कहिके सुनिन ना, तब तो सीता जी प्रसन्न होगे, आगे हनुमान जी नाने। तब ऐलान होगे अयोध्यापुरी में कि सीता जी सपना सपनाय हे ते लखन लाल सत्य करे बर गे रिहिस। अउ ओला लेके आगे कहिके उर्मिला दौड़े लग गे गा, पति देव आगे कहिके। उर्मिला आइस त पाँव परिस, हाँ, लखन लाल। फूलबासन ल कथे पाँव पर, तोर दीदी इही तो बड़की हे किहिस। अब पाँव परिस, प्रणाम दीदी। ये कोन हे? कथे इही तो हे, इही जंजाल में फंसे हन। हव का? सब ल बाद में बताहूँ अभी। हाँ, बूता के बेरा हे। चलो बनाव कि सब तो सरोवर में प्रवेश करिन गा। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुंगा के फर, लकलक लकलक बरे लग गे। सीता जी कथे, "इच हरे, इच हरे, चुपे नी रहस। इच ल नानही त डुप्लीकेट ल नाने ल गे रिहिस हो, बेचारा सपना छते देख ले।" तब फूल फूलिस फूलबासन ह गा, कहर कहर महर महर, चारों तरफ सुगंध फैले लग गे। अयोध्यापुरी के मन कथे, "आई एकरे सेती सीता जी हठ कर दिस या, ये तो घात सुंदर हे बहिनी, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुंगा के फर, ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर।" सब देखे लग गे चारों मुड़ा। लखन लाल कहाय, "अब होगे, देख डारे, रहा न गा, देखन दे, कहीं टिकट लगा हे का?" कहे। दिन के बुड़त ले देखिन ओला, सरोवर में। होगे वो, देख डारे, हाँ, अब देख डारेन भाई, मन भर गे। तब लखन लाल गिस, अउ वो सोन के पेड़ौरा रहा, तेला पोटार दिस गा। अउ जइसे पोटारिस हे, स्पर्श करिस हे, सब्बो झन छोकरी बन गे। छोड़ो छोकरा, छोड़ो कथे, अरे, हे नी? तब वो मन आइन, हाँ, फूलबासन ला प्रणाम करिस, फूलबासन ला कथे, हाँ, इही तोर बड़े दीदी हे। हाँ, प्रणाम करिस सीता जी ल कथे, साल केंवरा राजा तोर काका हे, सिमवंतनी ह तोर काकी हे, अउ ओकरे बेटी हे माँ। सबो झन दीदी कहिके सब पाँव परिन। कइसे? राम सरकार आशीर्वाद दिस, जाव ए सरोवर में आज ले तुंहर मन के पूजा होही। सत बहिनी माता, ओकरे सेती सरोवर में रथे, तालाब के पार में, नित कोनो पेड़ में, तो सत बहिनी मन के पूजा होथे। अब ये कोन हे? शीतला देवी के ओकर बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शीतला कोन हे? उही तो सीता हे, जेकर धरती में समा गे, लव कुश ल भगवान ल सौंप दिस, अउ सीता दी धरती में समा गे, उही करके माटी नान के गांव गांव शीतला बइठारे। सीता छ शीतला, अउ दूसरा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सातों बहिनी आहे ना, वो हमेशा ओकर साथ में रथे। हाँ, उही कई प्रकार के प्रकोप हो जाथे, कोनो ल माता आथे, कोनो ल खजुरिया माता आहे, त वो शीतला माँ के पूजा पाठ कर, कोचई ल चढ़ा दे, तोर खजरी शांत हो जाही। अब डॉक्टर कर जाबे, लगा दो कबे, अउ बढ़ जाही। ये प्रमाण हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सात बहिनी आज भी ओकर आगे पीछे रथे। हाँ, उही मन दुनिया के रक्षा करत। प्रेम से बोल शीतला मैया की जय। फूलबासन कन्या कथे, हाँ, उर्मिला ल, दीदी, मैं तोर सउत बन के नहीं आय हँव, तोर सेवा करे बर आय हँव। हाँ, मोला प्राप्त करे बर, हे नी, मोर पिताजी कन्यादान कर दिस। हाँ, मोला सेवा करे के अवसर दे। कथे बहिनी, आ, ओकर नावे उर्मिला हे, उर मतलब हृदय। अउ काकरो से मिलने सार नहीं हे त ओला उर्मिला थोरे कबे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल बहिनी, पति के सेवा करना हे। ए उर्मिला अउ लखन लाल अउ फूलबासन, ये तीनों समय बिताए लग गे। सातों बहिनी मन शीतला माता के शरण में उही दिन ले हे। लक्ष्मण उइके के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से माता के दरबार में कथा ला आप मन के बीच में रखे रहे। तो चलो आरती की तैयारी कर लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और कल जल्दी आना है, काली समापन के दिवस है, काली 7 बजे बैठ जाबो, आज तो 8 बज गे, एती तेती करत ले। कल हाँ, अउ बाजार के नाम से आज थोड़ा लेट होइस हे, काबर सब गुलगुला भजिया खाए गे रहिन बाजार में। तो काली 7 बजे बैठबो, काली हमन ला रात्रि में प्रस्थान भी करना है, है नी? परसों दूसरा लंबा प्रोग्राम है, हाँ, वहाँ रायगढ़ तरफ। तो राते में निकलबो, 10 बजे तक कार्यक्रम चलही, 10, 10:30 बजे यहाँ से हमन प्रस्थान हो जाबो। हाँ, तो काली 7 बजे कथा प्रारंभ हो जाही। आप मन ला सब ला जल्दी आना है, निमंत्रण। आज की कथा यहीं तक है। आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के। हाँ, गौरांश यादव, भानु प्रतापपुर के ओर से 100 रुपया। अउ तुहरो गांव होवइया हे भानु प्रतापपुर, पोस्टर लग गे हे का? हाँ, ऊंचे हे कार्यक्रम, आप मन ला आना हे, झारा झारा नेवता हे। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, तो आरती में सम्मिलित हो जाओ।